ब्रेकिंग न्यूज़ शामिल कयूं। दादू जी अदालत में उमेर बाब चांडियो जे घर भातियुनि जे क़त्ल केस जी ॿुधणी थी आहे। फरियादी ऐं इल्ज़ाम हेठायल सरदार अदालत में पेश थिया आहिनि। यादि रहे त 6 साल अॻु उमेर बाब चांडियो जे ॾाॾे, चाचे ऐं वालिद खे क़त्ल कयो वियो हो। दादू जी अदालत में केस जी ॿुधणी आख़िरी मरहलनि में आहे। फरियादी धुर जो वकील सलाउद्दीन पमर अॼु पंहिंजा रहियल दलील मुकमल कंदो। केस जो फरियादी परवेज़ चांडियो उमेर बाब चांडियो अदालत में पेश थिया आहिनि, जॾहिं त केस में जवाबदार तौरु नामज़द थियल PPMPS सरदार ख़ान चांडियो ऐं बुरहान ख़ान चांडियो बि अदालत पहुता आहिनि। इल्ज़ाम हेठायल अॻूणो SHO करीम बख़्श चांडियो ऐं ॿिया जवाबदार पिणु अदालत में पेश थिया आहिनि। दादू जी अदालत में अहम केस जी ॿुधणी दौरान सिक्योरिटी जा इंतज़ाम सख़्त कया विया आहिनि। अव्हांखे ॿुधायूं, दादू जी अदालत में उमेर बाब चांडियो जे घर भातियुनि जे क़त्ल केस जी ॿुधणी थी आहे। फरियादी ऐं इल्ज़ाम हेठायल सरदार अदालत में पेश थिया आहिनि। यादि रहे त 6 साल अॻु उमेर बाब चांडियो जे ॾाॾे, चाचे ऐं वालिद खे क़त्ल कयो वियो हो। दादू जी अदालत में केस जी ॿुधणी आख़िरी मरहलनि में आहे। फरियादी धुर जो वकील सलाउद्दीन पमर अॼु पंहिंजा रहियल दलील मुकमल कंदो। केस जो फरियादी परवेज़ चांडियो उमेर बाब चांडियो अदालत में पेश थिया आहिनि, जॾहिं त केस में जवाबदार तौरु नामज़द थियल PPMPS सरदार ख़ान चांडियो ऐं बुरहान ख़ान चांडियो बि अदालत पहुता आहिनि। इल्ज़ाम हेठायल अॻूणो SHO करीम बख़्श चांडियो ऐं ॿिया जवाबदार पिणु अदालत में पेश थिया आहिनि। दादू जी अदालत में अहम केस जी ॿुधणी दौरान सिक्योरिटी जा इंतज़ाम सख़्त कया विया आहिनि।